presented by Umme Films Record। देख के न गेलई तो हमारा खबरवा तब करा जैसन मिलतई भयवा हमारा बड़ी लभारवा तब करा जैसन मिलतई भयवा हमारा बड़ी लभारवा तब करा जैसन मिलतई भयवा हमारा बड़ी लभारवा। Umme Films Recording Studio, Gaya। तब करा जैसन मिलतई भयवा हमारा बड़ी लभारवा। कितनो मनलिए रे भयवा हमारा मन लेना बात आ छोड़िए के उत चली रे गेलई दोसरा के उत साथ दोसरा के उत साथ। आ कितनो मनलिए रे भयवा हमारा मन लेना बात आ छोड़िए के उत चली रे गेलई दोसरा के उत साथ दोसरा के उत साथ। ओ करे चक्कर में नहीं खैबै जहरवा ओ करे चक्कर में नहीं खैबै जहरवा तब करा जैसन मिलतै भयवा हमारा बड़ी लभारवा तब करा जैसन मिलतै भयवा हमारा बड़ी लभारवा करा जैसन मिलतै भयवा हमारा बड़ी लभारवा। Umme Films Recording Studio, Gaya। तब करा जैसन मिलतै भयवा हमारा बड़ी लभारवा। छौड़ी के बात पर न भयवा तोड़ी दे तो तोरा यार आ केतनो करमी तबो रे भयवा तोड़ी दे तो विश्वास तोड़ी दे तो विश्वास। जितेंद्र रचिला तो होई रे गेलय भयवा उता कंगाल ओकर से अब सुपर पटय भयवा हम मान सूरज सवरिया संगे गेलै ससुरावा सूरज सवरिया संगे गेलै ससुरावा तब करा जैसन मिलतै भयवा हमारा बड़ी लभारवा तब करा जैसन मिलतै भयवा हमारा बड़ी लभारवा। Umme Films Recording Studio, Gaya।